पूजन विधि केर बरसिए आगमन काल केर पहिला एतवार नवंबर महीना केर 27 तारीख 2022 सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल अध्याय 24 वचन संख्या 37 से 44 तक। यीशु कहलाइन जे नुआस केर परिया में हुई रहे से हे मनुआ बेटा केर आवे समय में होवी। वो परिया में जल प्रलय आवे के आगे नुआस केर बनाल अर्का में चढ़े तक आदमी मान खात और पियात रहाई और बिहा शादी करते रहाई। जे खन तक बैढ़ नहीं आलक और वो सब मान के बोहाई नहीं देलक से खन तक के खो इकर कोनो पता नहीं रहे। वह लेके मनुआ बेटा केर आवेक समय होवी। वो समय दुई जन आदमी खेत में होबाई, एक जन उठाई लेवल जाई और दूसरा जन छोड़ देवल जाई। दुई जन जनाना जाता पिसत रहबाई, एक जन उठाई लेवल जाई और दूसरा जन छोड़ देवल जाई। सेकर लगिन जागते रहा, कारण कि तोहरे नी जानल कि तोहर प्रभु कौन दिन आबाई। इके बेस लेके बुझ लेवा, अगर घर गोम के जान तक की चौरा रात के कौन पहरा आवी तो वो जागते रहतक और अपन घरे भीत फोंगेक नींद देतक। से लगिन तोहरे हों सब रहा, कारण कि वो घड़ी तोहरे उकर आवे केर नी सोचाल से है घड़ी मानवा बेटा आवी। प्रभु का सुसमाचार ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ये है के प्रभु ख्रीस्त केर अंतिम आगमन बेरा उकर देवाल मुक्ति पावे के लायक बने के लगिन हमरे के दुनिया केर माया मोह और काम धंधा में डूबल रहे केर चाल के छोड़े के चाहिए, बेफिकिर और बेमतलबी जीवन के त्याग करे के चाहिए और सोप खान जगते और सप्रल रहे के चाहिए। छोटका आकर में अगर कहबो मुख्य विषय है के प्रभु ख्रीस्त के अंतिम आगमन लगिन सोपखन तैयार रहे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज से हमरे मान पूजन विधि के नया साल शुरू करा थी जेके आगमन काल कहल जायल। आगमन के माने है के आवेक। इस समय में हमरे मान प्रभु यीशु के तीन प्रकार के आगमन ऊपर ध्यान देवेल। पहला उकर पहला आगमन यानी मनुष्य के रूप धैर्य के ई धरती में आवेक। आगमन काल में हमरे ई घटना के यादगारी जन्म पर्व दिन 25 दिसंबर दिन मनाए के तैयारी करा थी। दूसरा उकर अंतिम आगमन यानी दुनिया के अंत में महिमा के साथ उकर फिर से घुर आवेक। जब कभी वो घुर आबाई उके स्वागत करे लगिन सागरो कलीसिया सब खन तैयारी करेल, विशेष करके ये आगमन समय में। तीसरा उकर रोज दिन के आगमन यानी विनती प्रार्थना, बाइबल वचन, संस्कार मन और गरीब दुखी मन के रूप में प्रभु यीशु ख्रीस्त के हमार ठीन सो बेरा बेर बेर आवेक, बेर बेर उकर आगमन होवेक। सेकर से आगमन काल हमार लगिन पहला प्रभु के आगमन लगिन आत्मिक तैयारी करे केर और उकर लगिन डाहर बनाए के समय है के विशेष करके पछतावा, मन फिराव और जीवन सुधार के द्वारा। नंबर 2 जन्म पर्व लगिन तैयार आत्मिक तैयारी के समय है के जेकर से प्रभु यीशु हमार दिल रूपी चरनी में आई के बसा कर बाएं। नंबर 3 आसरा और भरोसा के साथ प्रभु के अंतिम आगमन के डाहर देखे के समय है के उकर लगिन तैयार रहे के लगिन चेतना अनेक के समय है के, कारण कि जब वो महिमा के साथ फिर घुर आबाएं तब हमार खुश खुश आसरा के पूरा करवाएं। प्रभु यीशु के ये दुनिया में पहला आगमन होला जब वो मानवा के रूप धैर्य के जन्म लेके लाए। हमरे मन ओकर यादगारी जन्म परब दिन मनाए केर तैयारी शुरू करा थी। माघर आगमन काल केर पहिला एतवार दिन पवित्र कलीसिया आज केर सुसमाचार पाठ द्वारा हमार ध्यान के प्रभु यीशु क्रिस्त केर पहिला आगमन बटे नहीं मागर ओकर अंतिम आगमन केर तैयारी बटे खींचे खोजेल। ये तैयारी के बेस लेके करेक लगिन आज केर पाठ हमरे के चार टू विषय मन केर विशेष ध्यान देवे के न्योता देवेल। पहला, दुनिया के माया मोह और काम धंधा में पूरा पूरी डूबल नहीं रहे। अध्याय 24 वचन संख्या 37 से 39 तक। दूसरा, बेफिक्र और लापरवाही जीवन के छोड़े, वचन संख्या 37 से 39 तक। तीसरा, यीशु के अंतिम आगमन बेरा उकर से मिले लगिन सोप खन चौकस जागते और सफल रहे, वचन संख्या 42 से 44 तक। और चौथा, अगर प्रभु रोज दिन के साधारण काम उदाम जैसन की खेती करे, जाता पिसेक के बीच में आबाई चाहे गोटे चोर लेके अचानक आबाई होले हो, वो के स्वागत करे के लिए एकदम तैयार रहे, वचन संख्या 40 और 41 में लिखा है। ईश्वर हमरे के सिरजालाई ये लगिन कि हमरे उके जाने, प्यार करे, उकर सेवा पूजा करे और अनंत काल तक उकर संगे सुख शांति में रहे परब। हमार जीवन के अंतिम मतलब है कि हमार अनंत मुक्ति। अगर हमरे ये मतलब से पूरा खुशिर जाही होले ईश्वर के इच्छा अनुसार नहीं जिया थी और अपन जीवन के बेमतलब बना थी। का रौरे मतलब के जीवन जिया थी कि बेमतलब के। हमरे अनेक बेर जीवन के काम धंधा और चिंता फिक्र में इतना डूबल रहिल कि ये असल मतलब के भुलाई जाइल। आज के सुसमाचार पाठ में प्रभु यीशु कहन की नुआस के परिया में आदमी मन अपन अंतिम सुरक्षा के आसरा भरोसा पूरा पूरी दुनियादारी चीज वस्तु ऊपरे राइक रहा है और अपन अनंत मुक्ति के बारे एकदम बेफिक्र रहा है। आदमी मन पानी में डूब के मोरे तक दुनियादारी काम धंधा में जैसन की खाए पिए और शादी ब्याह के रीज रंग में मस्त रहाएं। पुराना नियम के उत्पत्ति ग्रंथ कहल की नुअस के परिया में संसार ईश्वर की दृष्टि में भ्रष्टाचारी बन गया था और हिंसा से परिपूर्ण था। उत्पत्ति ग्रंथ अध्याय 6 वचन संख्या 11। ओहे खन अचानक बैठ आई के सो बेधर्मी मन के डुबाई दे रहे। का ये खन हमार दुनिया कोनो फर्क आहे की तो हमरे हमार दुनिया के कौन दिशा में लेगा थी। प्रभु चेतावनी दे के कहन की ओहे नियर जे कन हमरे दुनियादारी काम धंधा और रीज रंग में मातल रहील से कन प्रभु यीशु के अंतिम आगमन चाहे हमार जीवन के अंत यानी मरण होवे पड़ेल। नुआस के परिया में अचानक एक महा जल प्रलय बैठ आई के खाली दुनियादारी रीज रंग और धन संपत्ति ऊपरे आदमी मन के भरोसा रखे के चाल के हो पानी में डुबाई दे रहा है। वो मन जे जे चीज ऊपरे अपन पूरा भरोसा कर रहा है वो संपूर्ण भरोसा के जीनिस पत्थर मन वो मन के बचाए नहीं पारलाक। जाए बेरा कोनो के धैर्य के तो नी कोनो के धैर्य के जाए तो नहीं पारलाए। का हमरे मन हो वह आदमी मन नियर खाए पिए का रीज रंग करे हमार जीवन के मुख्य मतलब बना ही की। अगर हमरे मन लेके दुनिया के रीज रंग माया मोह और मौज मजलिस में डूबल रहा हले अचानक बैठ आवे लेके चीज वस्तु के महंगाई, अचानक दुर्घटना, गंभीर बीमार, महामारी, कोरोना वायरस लेके महामारी, तूफान, दंगा और मरण हमार अंगना दुराठी आई के बजड़ाई का हमरे ये रकम के बाइड में बोहाए जाए खोजिल की। चौकस रहे चाहे जागते रहे के मतलब है कि जीवन के असल अति महत्वपूर्ण लक्ष्य चाहे मतलब के जाने, सोचे, उकर ऊपर ध्यान देवे और निर्फिकिर जीवन के छोड़ देवे के और सब खान और कोनवे बेरा प्रभु के आगमन लगिन सफल रहे के प्रभु के अंतिम आगमन दुनिया के अंत बेरा होवी, मगर हमार लगिन व्यक्तिगत रूप से अपन मरण बेरा होवी। वो दिन चाहे तारीख चाहे घड़ी क्यों नहीं जाने के चलते प्रभु यीशु आज के सुसमाचार में कहें कि वो दिन अचानक हमरे नी सोचे बेरा एक चोर घर भीतरे ढुके लेखे होवी। अगर घर मालिक जान तक राती के कौन बेरा चोर आवी होले वो मार धार के सब हथियार और सामान पत्थर मन के जमा करके चाहे पुलिस मन चाहे सुरक्षा दल के सहायता मांगता वह नियर हमरे मन के हो आत्मिक हथियार मन धैर्य के वो ग्रेक चाहिए, जैसन की विनती प्रार्थना और ईश्वर के वचनों पर ध्यान देवे से संस्कार मन के उचित समय में और बेस तैयारी से ग्रहण करे से जरूरत में पड़ल आदमी मन के भलाई करे से पछतावा करे से पवित्र जीवन जिए और ईश्वर के इच्छा अनुसार जीवन बिताए से का हमरे ये तरीका से जीवन बिताई के सतर्क चाहे चौकस राहिल की। हर एक मनुष्य के जीवन में एक परीक्षा होबे करे। दुनिया के चिंता फिक्र में पूरा पूरी डूबल रहे और उके पहला स्थान देवे और ईश्वर के दूसरा स्थान देवे चाहे भुलाई जाए। मगर आज के पाठ में प्रभु हमरे के ये परीक्षा पर जीते लगिन सलाह देवेन, ये लगिन कि ईसन बेफिक्र और लापरवाही जीवन उकर अंतिम आगमन के तैयारी लगिन बहुत बड़का बाधा है के आज प्रभु हमरे के बेफिक्र और बेमतलबी जीवन जियक के विरुद्ध कड़ा चेतावनी देवेन। का हमरे सुनाथी की, का हमरे सोखन चौकस रहील, का हमरे जागते आई की नींदा लाई, हमरे कौन विषय में कौन आत्मिक कर्तव्य पूरा करेक में, कौन पारिवारिक कर्तव्य पूरा करेक में, कौन सेवा और दया के काम करेक में बेफिक्र चाहे लापरवाही करा थी। हमारे जीवन के मुख्य मतलब काहे के खाली कमाएक खाएक पिएक रीझ रंग करेक है के कि दूसरा कौन। हमरे सुनली कि प्रभु हमार निर्फिकिर बेरा चाहे दुनियादारी काम धंधा के दुनियादारी काम धंधा और रीझ रंग बेरा चोर लेके अचानक हमार जीवन के घर भीतरे ढुके पारेन, तब जे मन सफल रहें चाहे तैयार रहें यानी ओकर कृपा के दशा में रहें से मन के अपन संगे लेगेन और निचोत रहिया मन के बेफिक्र वाला मन के छोड़ देवे। यीशु कहें कि वो हमार जीवन के एकदम साधारण और रोज दिन के काम उदाम के बीच में आवे परेन। इके बुझाए लगिन यीशु नमूना के भाषा व्यवहार करके कहें कि वो समय दुई जन आदमी खेत में होबाए, एक जन उठाई लेवल जाई और दूसरा जन छोड़ देवल जाई। दुई जन जनाना जाता पिसत रह, एक जन उठाई लेवल जाई और दूसरा जन छोड़ देवल जाई। अध्याय 24 वचन संख्या 40 और 41। इकर माने प्रभु से मिलेक लगिन तैयार रहल चाहे उद्धार होएक लगिन लायक वाला आदमी मन के प्रभु अपन संगे लेक बाई और बेतैयार और नालायक आदमी मन के यानी जे मन दुनिया के चिंता फिक्र में डूबल आए से मन के छोड़ देवाए। इन यार मनवा मन के बीच दुई भाग होई, चुनाल चाहे मुक्ति पावल मन के भाग और नाश होवाल मन के भाग। और कौन बटे रहे खोजिल, अगर मुक्ति पावल मन के भाग में रहे खोजिल होले प्रभु के देवल चेतावनी के गंभीर से पालन करो। जे मन सो कन तैयार रहें से मन लगे प्रभु के आगमन खुशी के समय होगी और बाकी मन लगिन डर के मौका। का हमरे खुशी से प्रभु के आसपाइंडा देखा थी कि डर भाई से? अगर खुशी से देखा थी होले संत पौलुस के सलाह के मानव, वो कहें रावरे मन जानिल की नींद से जागे के बेरा आई जाहे, अब हमार मुक्ति बगरा पासे आई जाहे। राइत बीत चुईक है, दिन इंजोत होवैया है। से लगिन हमरे अंधार के काम मन के छोड़ के इंजोत के हथियार मन के पिंधाव, हमरे दिन के लाइक बेस चलन चला, रीज रंग मतवारी व्यभिचार मौज मजलिस झगड़ा और हिसिंगा से दूर रहा। रोमियो के नाम संत पौलुस का पत्र अध्याय 13 वचन संख्या 11 से 13 तक। कार रावरे दिन के लाइक चाल चालिल की अंधार के चाल, तानी विचार करू। विनती, आओ यीशु, जल्दी आओ और हमारे दिल के आसरा पूरा करू। ये दुनिया के यात्रा सिरल पाछे हमरे के अपन अनंत राज में ग्रहण करू, जहां रौरे आबा ईश्वर और पवित्र आत्मा के संग में जुगान जुग राज करिल। आमीन।